গুরু मोर अग्नि जली जाऊ अरे नहीं रे यार लिभी जाऊ रे मंत्र गुले खाई देबा मोर अग्नि जली जाऊ मंत्र मंत्र पुरी जाऊ तीन बार जल्दी मोर अग्नि जली जाऊ पानी आज जाना दरकार के होता दादा मोर अग्नि जली जाऊ मंत्र मंत्र पुरी जाऊ मोर अग्नि जली जाऊ अरे मंत्रटा क्लियर तो कैसा तापरे जीव मोर अग्नि जली जाऊ मोर अग्नि जली जाऊ पढ़े मंत्र पुरी जाऊ मोर काटी दे बाली भगवान राम बोलते काट रहे हो गुरु काटी दिया तो खाली डोला ठीक है पचास पढ़े मान के पचास ई साइड का कतरा छुआ खाई लो कत बछरिया खाई जीव ऊपर के बतरा बोला से ना गुरु बछकिया 5 वर्ष खाजू कतरा 5टा काना खौते के ना ये रोहे कंदा को बाबू हां कंदा को कोहलागरी हां छुआ के के नसे बेसी थोड़े हंता को छुआ के दी मारे बाबू अच्छा तापर तार काम के हाथ गाड़ी कोई बाबू तार काम से कोन अच्छा तो आज बुनी पिला आसी छे हां हां रोहे के हिरो पदमंत्र झाड़वा अच्छा कोहलागरी पहिला पदमंत्रटा पढ़ आगुटा हो जाएगा तोहे न पढ़ली पहिला पदमंत्रटा पढ़ सब जो देई थी जो 2017 मसिया पहिला मंत्र पढ़ पहिला पदमंत्रटा पढ़ तेरा नंबर मैं हंता कंदा कहबी नहीं तो कहि मत पहिला पदमंत्रटा पढ़ नहीं दो नहीं तो पता बीती जाऊ चल पहिला पदमंत्र गुरु আছে गुरु पिला को सांगे আছে हां धरो नहीं ओ तेरा हाथ की आराम का तुम्हारे हाथ की नाम पर दिया কথা বল হইছে झड़प पे लगला मछली के तोरा मान के हिता इसी पर सिंह का पट्टा पट्टी নাই হেবা দুই নম্বর পদমন্ত্রটা পড় बिनोता पड़वे झड़प लगला बात तक सब फुलावा पढ़ाई बुढ़ा कर काटी छुट्टी दे फिरे में सब कला बात हिस्सी बना बना হেলা फायदा को मोटा ध्यान दे তো পদমন্ত্র কেনটা কাম নাই করবা সে ছুয়া বি সাড়ে কিছু টুংটা নাই করবা करबा गुरु केता मरो মদো নাই রে বাবু মুই যাহার মান করলে তুই গা কে আসল তুই বিটলিয়া হই যাইছি তোর ওয়ার মান সব ক্লিয়ার নাই বা কেনতা सारा कोई में गुरु सब छाड़ी देई ना তোর কেনসি পদমন্ত্র কাম নি করবা गुरु केता ना देजन हंता बा होते হ্যাঁ তো আজি মু তোতে 3 নম্বর পদমন্ত্রটা দেবি বাবু 3 नंबर এর জায়গা তো তুমি নাই দেই থি हां नहीं दे थे নাই देई থাই तुम हंता कोसिया ना সে টাইম নে আসি থাই না अच्छा अच्छा তো আজি দেবা हां কেনতা আছে যেটা উচ্চারণ করবি তুই উচ্চারণ করবু यहां पे धरो घर को बनावे ছুয়া পাশে বস উচ্চারণ করবু ছুয়া কে পড়বু अच्छा हम सर কে শিখবা কি শিখবু মন্ত্র শিখবু अच्छा ओम कोला पहाड़ वो कोणा पहाड़ खालिया बिरो खालिया बिरो बिरो नहीं रे बाबू बिरो हां खालिया बिरो ई छुआ के इदी के देखनो ने बोली हला हला जेला भी गुरु कना हला का सुन तो हां मु जहां अनुमान करू जाय पीटी के आउडी वेट कर मु त राखीडा पूरा फटती उधर गरु जो बोले तेरे कोई मंत्र बोले काम नहीं दबा बस ये त राखी उठे फुटाई देसे मोटा वाला फुटा मत ये राखी के फुटाई नसी तापर ता सामने रे बसी गो ता पद मंत्रटा पढु इच्छा के खजरा मो धमधा कर के ठीक उठे बाबू मोर खजा तुमको दिसि जे या को आ संभालो तो मैं तू 17 वर्ष भेडिया रही तू इतने तो कालो दाओ दाओ छोलो छोलो दिसि जे देखी था हां ई कहे बाबू हां एंता करसी केता करसे गुरु ए राती सारा बुलु अछु
সাইকি সাইলো চুয়া খাই টন্ডেই দিলে কোন বাবা হয়ে গেলে হ সে তোর আখি আজি মুই দেবি ফুটাই রে চুয়া খাই টন্ডেই বলে গুরু আজ ভালো টনে সইলা কইলা আজি হ্যাঁ? গান পুরা বাহার হই যাবা বলা এ রাতি সারা বুলু চু সাইকি সাইলে চুয়া খাই টন্ডেই তোর আখি আজি মুই দেবি ফুটাই রে চুয়া খাই টন্ডেই আরে টিকে দূরে ছিলে সুতা কি পুয়ালে ওরে মানে কেনটা কোন বাবু কারো ডাইরেক্ট যদি রকত যদি আনিস নাই পারলে জানতে সুতা টিকে জানতে পুয়াল টিকে লগে করি বাবু কা দূর রক্ত সুতি আনছন আচ্ছা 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 আরে টিকে দূরে ছিলে সুতা কি পুয়ালে সুতা রুধির নে হুচু তুই ছবে রে চুয়া খাই ছবে তোর আখি আজি মুই রে চুয়া খাই জম জম লাগু থেবা রাতি হেবা আচ্ছা মুন কথা হেবা বাবু তাহলে ভাল নাই লাগে ভাই কেমন ছাড়ে এবে কেমন করে বাবু হ্যাঁ আর ভাদ্র মাস অমাবস্যার বাবু ই টনে তার নিজে বড়বা মারা জানি সেই খুয়া যে করছি কেনসি মুনসর রকত তো নাই পাইলা বাবু নিজের স্বামী কিংবা নিজের বর রকত আনি দিতেছি আরে নজর তোর যাকে পড়িব রাতি সারা হেবা কাই জর রাতি সারা সে জন্ম কেনটা বলেছি দাওয়া আরে তোর বিষ্টা পানি তোহু কিছু আনি তোহু কিছু আনি আরে তোর বিষ্টা পানি তোহু কিছু আনি তোহু কিছু আনি ছিছি দেলে জর যায় উঠে রে সুয়া গাই ননে এলা সারা বলো সবাই কি সাইলে সুয়া গাই আজি উসে একটা কাম করবা বল করবা নাই বল কাম করবা কিছু একটা কাম করবা পয়সা তো ঠিক আছে আজি সব ছমানকে নজর পকাইবু ছমানকে খাইবু নাই খাও তো নাই খাবো মন্ডল ঢিলি কি তাকে পটাই দেব আচ্ছা আচ্ছা